ప్రకృతి మోక్షైంచ చివరిలో చాహ్రస్వము ఏ విదుర్యాంతి తే పరం యాతో ఏ ఏ అనుకూడదు ఏ విదుర్యాంతి తే పరం ఏ విదుర్యాంతి తే పరం మూల శ్లోకానుసారము ఒకటవ చరణంలోని చివరి అక్షము పొల్లుమా రెండవ చరణములోని మొదటి అక్షము ఆ కలిపి మా అని పలుకుతూ రెండు చరణములు కలిసి పాడాలి ఇప్పుడు మూల శ్లోకానుసారము క్షేత్ర క్షేత్రజ్ఞయోరేవంతరైజ్ఞానచక్షుష భూత ప్రకృతి మోక్షే విదూర్యాంతి పరం ఓ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे क्षेत्रक्षेत्रज्ञविभागयोगो नाम त्रयोदशोऽध्यायः ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु तत्सदिति श्री तामिद तीमिदाघात मद्भगवद्गीतासु मामिद वामिदाघात ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु मद्भगवद्गीतासु ब्रह्म श्यामिद सूलोनि सामिदाघात विद्यायामिदाघात चिवरि अनुस्व नासिकीय उच्चारण उपनिषत्सुब्रह्मविद्याया श्रीकृष्णार्जुनसंवादे योगशास्त्रे श्री तलवशादीर्घमुतो पक्क साकि तावत्तु रावत्तु दानि त्रेमीद आघात యోగ శాస్త్రే శ్రీకృష్ణార్జున గురు మీద ఆఘాత సంవాదే అనుస్వారము నాసిక ఉచ్చారణ శ్రీకృష్ణార్జున సంవాదే పక్కన క్షే సంయుక్త అక్షం ఉన్నది కాబట్టి దే మీద కూడా ఆఘాత క్షేత్ర క్షేత్రజ్ఞలో క్షేలు రెండు క్షేలు మీద రెండు త్రాల మీద ఆఘాత योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे क्षेत्रक्षेत्रज्ञीर्घमु नामत्रयोदशोऽध्यायः नाम पक्क संयुक्त अक्षं उन्नबट् मामीद तलविषोी आघात पलकत नामत्रयोदशोऽध्यायः पूर्ति पुष्पिका ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु ब्रह्मविद्यायाय योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे क्षेत्रक्षेत्रज्ञविभागयोगो नामत्रयोदशोऽध्यायः ॐ श्रीकृष्णार्पणमस्तु